एपिसोड 10। टीले के पीछे नशेब में चंद एक मकानों पर मुश्तमिल छोटा सा गांव था, जिसके बाहर कुछ खेत और फलदार बाग थे। एक खेत में गाय चर रही थी। जबरू गांव के किनारे एक खेत के पास घोड़े से उतर पड़ा। एक कच्चे कोठे के बाहर तंदूर मौजूद था, मगर ठंडा था। वहां कोई भी आदमी नजर नहीं आ रहा था। जबरू को भी इतनी भूख भी नहीं थी। करीबी घास का एक छोटा सा कता था। जबरू ने घोड़े को वहां चढ़ने के लिए छोड़ दिया और खुद पीपल के एक दरख्त से टेक लगाकर बैठ गया। धूप चारों तरफ फैली हुई थी। गांव के कच्चे मकानों के बीच में से एक छोटी सी गली गांव से निकलकर दूसरे टीले की तरफ जा रही थी। शायद कच्चा रास्ता आगे जाकर किसी बड़े रास्ते से मिल जाता होगा। अपनी बीवी और बच्चे के कत्ल से पहले जबरू अपनी जिंदगी के तहफ़्फ़ुज़ के बारे में कदम कदम पर सोचा करता था। मगर जब से उसने अपनी वफादार बीवी नूरी और उसके बच्चे की लाश के टुकड़ों को देखा था, जो अभी पैदा भी नहीं हुआ था, तो एक कुदरती बेनियाजी से उसके दिल में पैदा हो गई थी। इस बेनियाजी में संगदिली और शक्ल कल्बी का अंसर ज्यादा था। ये गांव किसी बड़ी कच्ची सड़क से मुंसलिक था। इस लिहाज से यहाँ पुलिस के आदमियों का खतरा था। मगर जबरू दरख्त से टेक लगाए बैठा सिगरेट पीता रहा। वो ज्यादा से ज्यादा आराम करना चाहता था, क्योंकि कुछ पता नहीं था कि आगे अभी उसे किस कदर तवील सफर तय करना होगा। वो यूं ही बेख्याली में गांव की वीरान गली की तरफ देख रहा था कि अचानक वो उठकर बैठ गया और आगे को झुककर गौर से देखने लगा। दूर गांव की गली में से पुलिस के सिपाही बाहर निकले। वो घोड़ों पर सवार थे। राइफलें उनके कंधों से लटक रही थी। थोड़ी दूर चलकर वो रुक गए और घोड़ों का रुख पीछे को फेर दिया। अकब से दो घोड़े आहिस्ता आहिस्ता चलते नमूदार हो गए। उनमें से एक घोड़े पर एक नौजवान इस तरह बैठा था कि उसके हाथों में हथकड़ी लगी थी, जिसकी जंजीर दूसरे घोड़े पर बैठे हुए एक थानेदार के हाथ में थी। तीनों पुलिस वाले सिख थे और किसी मुजरिम को गिरफ्तार करके ले जा रहे थे। जबरू की आंखें खुली की खुली रह गईं। उसकी आंखें शादों को पहचानने में कभी गलती नहीं कर सकती थी। जिस नौजवान को पुलिस हथकड़ी लगाकर गिरफ्तार करके ले जा रही थी, वो शादो ही था। जबरू जल्दी से उठकर दरख्त के पीछे हो गया और पुलिस पार्टी को गांव की गली से निकलकर टीले की तरफ जाते देखता रहा। जब पुलिस पार्टी टीले की ओट में चली गई, तो जबरू घोड़े पर बैठा और उसे दौड़ाते हुए दूसरे टीले की तरफ चला गया। वो दो तीन टीलों का चक्कर काटकर कच्ची सड़क पर काफी आगे जाकर एक टेकरी की ओट में घोड़े से उतर गया। घोड़े को उसने एक पत्थर के साथ बांधा और खुद जेब से रिवॉल्वर निकालकर टेकरी की चढ़ाई पर चढ़कर पेट के बल लेटकर दूसरी तरफ देखने लगा। दूसरी तरफ कच्चा रास्ता था, जो लोगों और छकड़ों और गाय भैंसों के चलने से बन गया था। यहाँ दोनों जानिब कहीं कहीं जंगली केकर के दरख्त उगे हुए थे। रास्ता पीछे से एक टीले का मोड़ घूम कर आता था। जबरू की आंखें उसी मोड़ पर जमी हुई थी। थोड़ी देर गुजरी कि पुलिस पार्टी नजर आ गई। आगे आगे सिपाही घोड़ों पर सवार थे। बीच में एक घोड़े पर शादो बैठा था। उसके हाथ में हथकड़ी थी, जिसकी जंजीर साथ चलते थानेदार की पेटी से बंधी हुई थी, जो खुद भी दूसरे घोड़े पर सवार था। जबरू ने रिवॉल्वर दोनों हाथों में लेकर निशाना लिया। पार्टी करीब आई तो जबरू ने शादो को साफ पहचान लिया। उसकी दाढ़ी बढ़ गई थी और उसने मायूसी के आलम में अपने सर को झुका रखा था। जबरू ने थानेदार को अपनी जद में ले रखा था। जब फासला बहुत थोड़ा रह गया, तो जबरू ने ट्रिगर दबा दिया। एक धमाका हुआ और थानेदार उछलकर घोड़े से आगे की जानिब नीचे गिर पड़ा। उसके साथ ही शादो भी घोड़े से गिर गया। सिपाहियों ने घबराकर कंधों से राइफलें उतारी ही थी कि जबरू चिल्ला उठा, राइफलें फेंक दो, नहीं तो तुम दोनों को भी भून डालूंगा। फेंको राइफलें। दोनों सिपाहियों के होश उड़ गए। उनके अफसर की लाश औंधे मुंह जमीन पर पड़ी थी। थानेदार का घोड़ा भाग गया था। सिपाहियों ने राइफलें फेंक कर हाथ ऊपर उठा दिए। शादो अजीब से खुशी और हैरत के आलम में टेकरी की तरफ देख रहा था। शादो, इनकी राइफल उठा ले। शादो ने जबरू की आवाज पहचान ली थी। वो जल्दी से उठा। थानेदार की लाश की पेटी में से चाबी निकालकर अपनी हथकड़ी खोलकर वापस फेंकी और लपक कर सिपाहियों की दोनों राइफलें उठा ली। जबरू टेकरी के ऊपर से दो तीन छलांगे लगाकर नीचे शादो के सामने आ गया। उसके रिवॉल्वर का रुख अभी तक सिख सिपाहियों की तरफ था। उस्ताद, तुम ठीक वक्त पर आ गए। जबरू ने शादो को खामोश रहने का इशारा किया और सिपाहियों की तरफ देखकर बोला, अपनी असलहे की पेटियां भी उतार कर नीचे फेंक दो। सिपाहियों के रंग उड़े हुए थे। जबरू के हुक्म पर अमल करते हुए उन्होंने फौरन अपनी कमर से बंधी हुई गोलियों की पेटियां उतारकर नीचे फेंक दी। एक सिख ने हाथ उठाते हुए कहा, हम सरकारी मुलाजिम हैं, हमारा कोई दोष नहीं, हमें ना मारना, हमारे छोटे छोटे बच्चे हैं। जबरू ने रिवॉल्वर जेब में रख लिया। एक राइफल को उल्टा करके देखा। दूसरी राइफल शादो के हाथ में थी और नाली का रुख सिपाहियों की तरफ था। ये 303 की राइफल थी। चैम्बर में 5 गोलियां थी। जबरू ने थानेदार की लाश की तरफ राइफल से इशारा करते हुए कहा, तुम्हें भी इसके साथ ही जाना होगा। सिपाहियों ने यह सुना तो उनकी रही सही ताकत भी खत्म हो गई। शादो हैरान था कि जबरू क्या कह रहा है।
जबरू का ये अंदाज, ये लहजा शादों ने पहले कभी नहीं देखा था। दोनों सिपाही अभी तक घोड़ों पर ही बैठे थे। जबरू ने राइफल की नाली ऊपर उठाई और लबलबी दबा दी। एक फायर हुआ। एक सिपाही चकराकर नीचे गिरा। जबरू ने तेजी से सेफ्टी कैच पीछे करके मैगजीन आगे किया और दूसरा फायर भी दाग दिया। 1 सेकंड लगा होगा कि दोनों सिपाहियों की लाशें जमीन पर तड़प रही थी। शादो जबरू का मुंह तकता रह गया। उसके ख्याल में सिपाहियों का खून करने की जरूरत नहीं थी। वो उनकी मशकें कसकर उन्हें किसी खाल में फेंक कर वहां से फरार हो सकते थे। लेकिन जबरू ने खुदा जाने क्या सोचकर उन दोनों का भी खून कर दिया था। जबरू ने शादू की तरफ देखा। एक घोड़े को काबू में कर लो शादू, मैं अपना घोड़ा लेकर आता हूँ। टीले की दूसरी जानिब जबरू का घोड़ा पत्थर के साथ बंधा था। वो घोड़ा लेकर वापस आया तब तक शादो दोनों सिपाहियों और थानेदार की असलहे की पेटियां एक जगह सड़क के किनारे रख चुका था। जबरू ने थानेदार का रिवॉल्वर भी अपने पास रख लिया और अपना खाली रिवॉल्वर शादो की तरफ फेंक दिया। ये तुम रख लो, इसकी गोलियां भी कहीं से मिल जाएंगी। शादो ने कुछ घबराते हुए कहा, उस्ताद, हम लोगों के करीब है। फायर की आवाज गांव के लोगों ने भी सुन ली होगी। हमें यहाँ से भाग जाना चाहिए। भागने का जमाना गुजर गया शादो। वैसे मुझे तुम्हारी तलाश थी। अच्छा हुआ कि तुम मिल गए। इन लाशों को यहीं पड़ा रहने दो। घोड़े पर बैठो, हम चलते हैं यहाँ से। असलहे की एक पेटी शादो ने और एक जबरू ने अपनी कमर के गिर्द बांध ली। राइफलें कंधों से लटकाई और घोड़ों पर सवार होकर सड़क से उतर कर दूसरे टीलों की तरफ बढ़ गए। काफी दूर निकल आने के बाद जबरू ने अपने घोड़े की रफ्तार कम की और शादो से पूछा, पहले ये बता कि कमाले का तुझे कुछ पता है कि वो कहाँ है? उस्ताद, मैं कमाले की खोज में इस गांव में आया था कि सिख सफेद पोश ने मेरी मुखबिरी कर दी और मैं पुलिस के हत्थे चढ़ गया। अगर तुम ना आते ना तो खुदा जाने पुलिस मेरा क्या हाल करती। मगर तुम इधर कैसे निकल आए? मैं तुम दोनों की तलाश में इधर आया था। ये बताओ कि कमाला हमें कहाँ मिल सकता है? उस्ताद, मैंने तो सारा इलाका छान मारा लेकिन वो मुझे कहीं नहीं मिला। वैसे तुम इतनी मुद्दत रहे कहाँ? जबरू ने सिर्फ इतना कहा कि बस आवारा गर्दी करता रहा। शादो जबरू की आवाज, बोलने के अंदाज और लहजे में नुमाया तब्दीली महसूस कर रहा था। उस पर सर्द महरी सी आ गई थी। कुछ दूर तक वो घोड़ों को कदम कदम चलाते रहे। उस्ताद, आगे जम्मू कश्मीर का इलाका शुरू हो जाता है। बड़ा गुंजान आबाद है। पुलिस हमें गिरफ्तार कर सकती है। मेरा ख्याल है कि हमें नेपाल की तरफ चले जाना चाहिए। जब तक कमारा नहीं मिल जाता हम इस मुल्क से बाहर नहीं जाएंगे। शादो खामोश हो गया। जबरू ने घोड़े की बाग दाएं एक नशेब की तरफ मोड़ दी तो घोड़ा सरपट दौड़ने लगा। शादो ने भी अपना घोड़ा उसके पीछे डाल दिया। जबरू की हिकमत अमली की उसे कुछ खबर नहीं थी कि वो किधर जाने का इरादा रखता है और क्या करना चाहता है। वो इतना जानता था कि जबरू एक ऐसा बेरहम इंसान बन चुका है जिसके दिल में शायद रहम नाम का कोई जज्बा बाकी नहीं रहा। वो खुद में जबरू से ये पूछने की हिम्मत नहीं कर पा रहा था कि वो किस तरफ जा रहा है, लेकिन जबरू अपनी मंजिल से बाखबर था। रियासत पटियाला से जनूब मशरक की सिमत नशेब में आए तो आगे दरिया ब्यास का इलाका आ जाता है जो रियासत कपूरथला से होता हुआ ऊपर कालका और फिर शिमले की पहाड़ी ढलानों तक चला गया है। जिन लोगों ने ये इलाका देखा है वो खूब जानते होंगे कि दरिया ब्यास के पार शुमाल की तरफ जाएं तो अलीवाल से आगे नखासू ब्रांच नहर आ जाती है। उसकी दूसरी तरफ ऊपर कालका की पहाड़ियों तक करिड़, केकर और फलाही का एक नाहमवार वीराना फैला हुआ है जो सांपों और बिच्छों का घर समझा जाता था। उस इलाके में लोग दिन के वक्त भी सफर करते हुए घबराते थे। जबरू ने अपने लिए यही वीराना चुन लिया था। शादो उसके साथ था। वो खुद पुलिस से भागा हुआ था। जबरू के पास उसे भी तहफ़्फ़ुज़ मिल सकता था और वो आज़ाद जिंदगी बसर कर सकता था। जबरू ने नखासू ब्रांच नहर से शुमाल की जानिब 7 कोस के फासले पर करड़ और फलाही के एक वीराने में जेर जमीन अपना ठिकाना बना लिया। उस सरजमीन को अभी वो इसलिए भी छोड़ना नहीं चाहता था कि उसे यहाँ अपने जिगरी दोस्त कमाले से मिलने की उम्मीद थी। जिस मकाम पर जबरू ने अपना जेर जमीन ठिकाना बनाया वो 2 छोटे टीलों के दरमियान था। यहाँ एक जगह से नीचे उतरकर जमीन के अंदर कुदरती तहखाना सा बना हुआ था। उन दोनों ने उस दहाने को घास फूस से छुपा दिया। करीबी गांव की आबादी वहां से जुनूब की तरफ 15 मील के फासले पर थी। शायद वो एक रोज भेस बदलकर गांव में गया और वहां से गुड़, आटा, घी, नमक, चाय घोड़े पर लाद कर ले आया। टीलों के करीबी शादों ने पत्थर जोड़कर एक चूल्हा सा बना लिया था जहां वो रात को रोटी वगैरह पका लेता था। दिन के वक्त वो घोड़ों को वीराने में इधर उधर चढ़ने के लिए खुला छोड़ देते और रात को टीले के पीछे दरख्तों के नीचे लाकर बांध देते। इस दौरान जबरू ने कमाले की तलाश जारी रखी, मगर अब उसे पुलिस का कोई डर नहीं था। भरा हुआ रिवॉल्वर और राइफल हर वक्त उसके साथ होती थी। वो कभी अकेला और कभी शादों के हमरा
جنگل میں دور دور تک چکر لگاتا، اس امید پر کہ شاید کہیں ان کی کمالے سے ملاقات ہو جائے۔ جبرو کے پاس جو رقم تھی وہ ختم ہو گئی، تو ایک روز جبرو نے شادو سے کہا کہ وہ کسی قریبی گاؤں میں جائے اور وہاں اسے کسی ایسے ساہوکار کا سراغ لگائے جو موٹی موٹی رقمیں لیتا ہو اور غریبوں کا خون چوستا ہو۔ شادو قریبی دیہات سے واقف تھا۔ وہ ایک روز فقیر کا بھیس بنا کر نکل گیا۔ دوسرے دن واپس آ کر جبرو کو بتایا کہ وہاں سے 15 کوس جنوب میں برانچ نہر کے کنارے گڑھ مگد کا قصبہ ہے، جہاں گنگا رام ہندو سود پر قرض دیتا ہے، لوگوں کی زمینیں اور زیور رہن رکھتا ہے، اور جو ایک بار اس کے جال میں پھنس جائے پھر ساری زندگی نہیں نکل سکتا۔ قصبے کے سینکڑوں مسلمان مزارے اس کے جنگل میں پھنسے ہوئے ہیں اور کنگال ہو چکے ہیں۔ جبرو کی آنکھیں آپ ہی آپ سکڑ گئیں۔ اسی رات جبرو نے شادو کو ساتھ لیا اور غریبوں کا خون چوسنے والے بھیڑیے ہندو ساہوکار کے قصبے کی طرف روانہ ہو گیا۔ جب وہ قصبے کے پاس پہنچا تو دن نکل آیا تھا۔ شادو نے دبی زبان میں کہا، استاد کیا دن میں واردات کرو گے؟ جبرو سے جواب دیے بغیر گھوڑے کو قدم قدم چلاتا ایک جگہ ٹہلی اور درختوں کے بیچ میں لے گیا۔ گھوڑے کو وہاں روکا۔ وہ سمٹی ہوئی آنکھوں سے سامنے قصبے کے مکانوں کو تکتے ہوئے بولا، شادو، میں نہ کبھی اپنا حلیہ بدلوں گا، نہ مجھے رات میں واردات کرنے کی ضرورت ہے۔ اگر تمہیں سب اچھا نہیں لگتا تو واپس لوٹ جاؤ۔ شادو پہلے ہی محسوس کر رہا تھا کہ اب وہ پہلے والا جبرو نہیں رہا۔ اس نے اپنے گھوڑے کی گردن تھپکی، پھر بولا، استاد، اب تو باقی زندگی تیرے ساتھ ہی گزرے گی، جو تو کہے گا وہی ہوگا۔ جبرو کی نظریں ابھی تک قصبے کے مکانوں پر لگی تھیں۔ کیا یہاں کوئی پولیس چوکی ہے؟ پولیس چوکی یہاں سے 11 کوس دور تحصیل میں ہے۔ تو پھر خون چوسنے والے بھیڑی کے گھر کی طرف چلو۔ ہندو ساہوکار گنگا رام اس وقت اپنے کشادہ مکان کے صحن میں چارپائی پر دھوپ میں بیٹھا تھا۔ پیتل کی کٹوری اس کے ہاتھ میں تھی اور وہ دودھ پی رہا تھا۔ جبرو اور شادو گھوڑوں پر سوار بڑے سکون کے ساتھ قصبے کے بازار سے گزر کر گنگا رام کے مکان کے سامنے آ گئے۔ آنگن کا دروازہ کھلا تھا۔ جبرو نے گھوڑے سے اترتے ہوئے شادو سے کہا، تو باہر کھڑا رہے، میں اس گنگا رام کی خبر لیتا ہوں۔ وہ ہاتھ میں رائفل لیے مکان کے صحن میں داخل ہو گیا۔ گنگا رام نے ایک اجنبی جوان کو رائفل سے مسلح اندر آتے دیکھا تو اس کا رنگ اڑ گیا۔ جبرو نے جاتے رائفل کا رخ گنگا رام کی طرف کر دیا۔ لالا، جتنا دودھ دنیا میں تجھے پینا تھا تو پی چکا ہے، وہ کٹوری نیچے رکھ اور میرے ساتھ چل کر ذرا اپنی تجوری کا تو مکھڑا دکھا۔ گنگا رام کے ہاتھ سے کٹوری گر پڑی۔ اس کا بڑا لڑکا کوٹری سے نکل کر آ گیا۔ اس نے غصیلی آواز میں کہا، کون ہو تم؟ بندوق لے کر یہاں کس لیے آئے ہو؟ جبرو نے اس ہندو جوان کی طرف ایک نگاہ ڈالی اور تھوڑا سا مسکرا کر بولا، لالا، یہ تیرا بیٹا ہے، اس سے کہہ دے کہ واپس اسی کوٹری میں چلا جائے جہاں سے آیا ہے۔ گنگا رام کی گھگی بندھی ہوئی تھی۔ اس نے فوراً ہاتھ جوڑ دیے۔ مہاراج، میری تجوری میں تو اس سمے کچھ بھی نہیں ہے، ساری رقم میں کل ہی تحصیل کے بینک میں جمع کرایا ہوں۔ گنگا رام کا بیٹا اپنے پتا کی مدد کے لیے آگے بڑھا ہی تھا کہ جبرو کی رائفل کا رخ اس کی طرف ہو گیا۔ رائفل نے ایک شعلہ اگلا، ایک دھماکہ ہوا اور گنگا رام کا بیٹا جس ستون کے پاس کھڑا تھا اس کا ایک حصہ اڑ گیا۔ جبرو اڑ رہا، یہ گولی تیری کھوپڑی کو بھی اڑا سکتی تھی۔ گنگا رام کی پتنی تھر تھر کانپ رہی تھی۔ وہ بیٹے کو پکڑ کر کوٹری میں لے گئی۔ جبرو نے گنگا رام کو گردن سے پکڑ کر اٹھایا۔ چل، تجوری کے پاس لے چل مجھے، ذرا آج تجھ سے بھی کچھ حساب کتاب ہو جائے۔ گنگا رام کے پاؤں لڑکھڑا رہے تھے۔ کوٹری میں آ کر اس نے تجوری کھول دی۔ جبرو نے تجوری میں رکھا ہوا سارا سونا اور نقدی کی تھیلیاں سمیٹی اور گنگا رام کے سینے سے رائفل کی نال لگا کر بولا، لالا، اب تو نے غریبوں کی زمین گہنا گروی رکھی نا، تو پھر دیکھنا میں تجھے زندہ نہیں چھوڑوں گا۔ شادو رائفل تانے مکان کے باہر کھڑا تھا۔ فائر کی آواز سن کر کچھ لوگ وہاں جمع ہو گئے تھے، مگر وہ دور کھڑے تماشا دیکھ رہے تھے۔ گاؤں کا ہر آدمی گنگا رام سے نفرت کرتا تھا۔ سبھی خوش تھے کہ آج قدرت اس ظالم سودخور سے ان لوگوں کا بدلہ لے رہی ہے۔ جبرو نے مکان سے باہر آ کر لوگوں کی طرف متوجہ ہو کر کہا، تم میں سے جس جس نے گنگا رام کو اپنا گہنا پاتا دے رکھا تھا وہ یہاں آ کر لے جائے۔ مگر کسی کو آگے بڑھنے کی جرات نہ ہوئی۔ وہ لوگ جبرو کو کوئی بہت بڑا ڈکیت سمجھ رہے تھے اور قریب جاتے ہوئے ڈر رہے تھے۔ جبرو نے آگے بڑھ کر 2 مدبر قسم کے آدمیوں کو زبردستی اپنے ساتھ لیا، انہیں لے کر گاؤں سے باہر آیا اور سارا سونا اور نقدی کی تھیلیاں انہیں دے دی۔ میں نے صرف ایک تھیلی اپنے پاس رکھی ہے، یہ سونا اور نقدی غریب لوگوں کی امانت ہے، تم یہ امانت جن لوگوں کی ہے انہیں واپس لوٹا دینا۔ یاد رکھو، اگر تم لوگوں میں سے کسی نے خیانت سے کام لیا نا
تو میں خود یہاں آ کر اس کی ہتیا کر دوں گا۔ جبرو نے چاندی کے روپوں سے بھری ہوئی تھیلی شادو کی طرف اچھالی اور گاؤں کے آدمی کو رخصت کر دیا۔ پھر وہ دونوں گھوڑوں پر سوار ہو کر واپس اپنی کمین گاہ کی طرف چل دیے۔ جاتے ہوئے جبرو نے گاؤں کے دونوں آدمیوں کو مخاطب کر کے یہ بھی کہہ دیا تھا کہ جب پولیس آئے تو اسے بتا دینا کہ میرا نام جبرو ڈکیت ہے اور میرا پیچھا کرنے والے کی لاش بھی نہیں ملے گی۔ استاد، تم نے اپنا نام ان لوگوں کو کیوں بتایا؟ شادو، اب میرے دل میں سوائے خدا کی ذات کے اور کسی کا خوف نہیں، نہ موت کا نہ پولیس کا۔ میں نے یہ نام اس لیے بتایا کہ یہ نام اب بچے بچے کی زبان پر ہوگا اور اس طرح کمالے کو پتہ چل جائے گا کہ جبرو کس علاقے میں ہے۔ جبرو اپنے ساتھ جو تھیلی لایا تھا اس میں چاندی کے پورے 1,000 روپے تھے۔ یہ اس زمانے میں بہت بڑی رقم تھی۔ جبرو نے اب یہ طریقہ اختیار کر لیا کہ وہ دوپہر کے وقت اکیلا رائفل بھر کر گھوڑے پر بیٹھ کر قریبی ریاست کی طرف نکل جاتا۔ جہاں کہیں اسے کوئی دیہاتی عورت روٹی لے کر کھیتوں میں جاتی نظر آتی تو وہ قریب آ کر کہتا، بہن، میں جبرو ڈکیت ہوں، یہ روٹی مجھے دے دو۔ جبرو کی واردات کی شہرت سارے علاقے میں پھیل گئی کہ جبرو ایک رحم دل ڈکیت ہے اور غریبوں کو ان کے زیور ساہوکاروں سے واپس کرا دیتا ہے۔ لوگ اس کے نام سے ڈرتے بھی تھے اور اس سے محبت بھی کرتے تھے۔ عورت روٹی کی چنگیر جبرو کے سامنے رکھ دیتی تھی۔ جبرو روٹی کھاتا اور پھر جیب سے 5 یا 10 چاندی کے روپے نکال کر چنگیر میں ڈال دیتا۔ بہن، یہ میری طرف سے تمہاری نظر ہے۔ ایک بار جبرو نے ایک بوڑھی عورت سے روٹی کھائی اور اسے 100 روپے دے دیے، جو اس زمانے میں آج کے 5,000 روپے کے برابر تھے۔ جبرو ڈکیت کی شہرت سارے پنجاب میں پھیل گئی۔ جس عورت کے پاس چاندی کے زیادہ روپے ہوتے، دوسری عورتیں اسے کہتی کہ لگتا ہے آج تم جبرو کو کھانا کھلا کر آئی ہو۔ جبرو کا ابھی تک پولیس سے سامنا نہیں ہوا تھا۔ شادو دبی زبان میں جبرو کو کئی بار یوں سرے عام دن کے وقت پھرنے سے منع کر چکا تھا، مگر جبرو کو اپنے یار کمالے کی بھی فکر تھی۔ اس مٹر گشت کا ایک مقصد کمالے سے ملاقات بھی تھی۔ دوسری طرف پولیس بھی جبرو کے پیچھے لگ چکی تھی۔ پولیس کو علم ہو گیا تھا کہ یہ جبرو وہی ہے جو امرتسر اور بعد میں کلکتے میں خون کرنے کے جرم میں قید ہوا تھا، جسے پھانسی کی سزا ہوئی تھی، لیکن وہ اپنے ساتھی کی مدد سے جیل توڑ کر بھاگ گیا تھا۔ اخباروں میں جبرو ڈکیت کی خبریں شیخ السرخیوں کے ساتھ چھپنے لگی۔ حکومت نے اس کی گرفتاری کے لیے 10,000 روپے کا انعام کا اعلان کر دیا۔ 10,000 اس زمانے کی کوئی معمولی رقم نہیں تھی۔ کوئی بھی اس رقم کے لالچ میں آ کر جبرو کو پکڑوا سکتا تھا، مگر جبرو علاقے کے لوگوں کے دلوں میں اتر چکا تھا۔ غریب لوگ، چاہے وہ ہندو ہوں، سکھ ہو یا مسلمان، اس کی پوجا کرنے لگے تھے۔ گاؤں میں اس کی غریب دوستی اور دلیری کے قصے فقیر گا گا کر خیرات مانگتے تھے۔ یہی وجہ تھی کہ پولیس ابھی تک جبرو کا سراغ لگانے میں ناکام رہی تھی۔ پولیس نے جگہ جگہ اپنے مخبر چھوڑ رکھے تھے، مگر انہیں ذرا سی بھی کامیابی نہیں ہو رہی تھی، اس لیے کہ جو شخص جبرو کو دیکھ بھی لیتا تھا وہ مخبروں کو نہیں بتاتا تھا کہ جبرو ڈکیت ابھی تھوڑی دیر پہلے وہاں سے گزرا تھا۔ علاقے کے دیہات کے غریب کاشتکار، بھنگی، مسلی اور کمی تو جبرو کے ساتھ تھے ہی، مگر بڑے بڑے زمیندار اور ساہوکار جبرو کے جانی دشمن بن چکے تھے اور اسے گرفتار کروانے کی کوششوں میں لگے رہتے تھے۔ جبرو کے خوف کی وجہ سے وہ کھل کر تو ایسا نہیں کر سکتے تھے، مگر در پردہ انہوں نے بھی اپنے خفیہ آدمی جبرو کا سراغ لگانے کے لیے چھوڑ رکھے تھے۔ لیکن پولیس نے اب ایک نئی چال چلی۔ ضلع پولیس چوکی کے تھانے دار کاشی رام نے گڑمک کے قصبے میں آ کر اپنا ہیڈ کوارٹر بنا لیا۔ اس نے ایک مخبر عورت کی خدمات حاصل کر لی۔ وہ یہ کرتا کہ دوپہر کے وقت مخبر عورت کے سر پر روٹی کی چنگیر رکھ کے گاؤں سے دور کھیتوں کی طرف روانہ کر دیتا اور خود 3 سفید کپڑوں والے سپاہیوں کو ساتھ لے کر اس کے پیچھے چل پڑتا۔ تھانے دار کاشی رام خود بھی عام دیہاتی کپڑے پہنے ہوتا، مگر انہوں نے بھرے ہوئے پستول پاس رکھے ہوتے تھے۔ مخبر عورت کے ہر روز کپڑے تبدیل کر کے روٹی کی چنگیر بھی بدل دی جاتی تھی۔ یہ عورت پولیس میں لیڈی کانسٹیبل رہ چکی تھی اور شہر سے منگوائی گئی تھی، چنانچہ اسے جبرو سے کوئی ہمدردی نہ تھی، اسے انعام کا لالچ بھی تھا۔ پولیس نے جبرو کی زندہ یا مردہ گرفتاری کی صورت میں اسے انعام کی آدھی رقم دینے کا وعدہ کیا تھا۔ ایک دن وہ عورت روٹی کی چنگیر سر پہ رکھے کھیتوں کے قریب سے کچے راستے پہ چلی جا رہی تھی کہ پہلو والی ٹہلیوں کے درختوں میں سے ایک گھڑ سوار نکل کر اس کی طرف بڑھا۔ عورت نے اسے دیکھا تو اس کا ماتھا ٹھنکا کہ ہو نہ ہو یہی جبرو ڈکیت ہوگا۔ جبرو اس کے قریب آ کر گھوڑے سے اترا اور اپنے مخصوص انداز میں بولا، بہن، میں جبرو ڈکیت ہوں، یہ روٹی مجھے دے دو۔ مخبر عورت کے کان کئی دن سے یہ بول سننے کو ترس گئے تھے۔ خوش ہو کر وہیں چنگیر سامنے رکھ کر بیٹھ گئی۔ جبرو پتر، تیرے لیے روٹی تو کیا، ہماری جان بھی حاضر ہے۔ جبرو نے روٹی کھانی شروع کر دی، لیکن وہ غافل نہیں تھا۔ اسے معلوم تھا کہ انگریز کی پولیس
क्या क्या हथकंडे इस्तेमाल कर सकती है। चनाचे बैठने से पहले उसने चारों तरफ एक गहरी नजर दौड़ाकर देख लिया था। उसके आसपास एक तरफ खेत थे जहां दूर एक किसान हल चला रहा था। दाएं और बाएं जानिब झुंड और छतर ठोर की जंगली झाड़ियां दूर तक चली गई थी। जबरू उन झाड़ियों के पीछे छुपे पुलिस के 3 आदमियों को नहीं देख सका था। वो रोटी खा रहा था कि मुखबिर औरत के मुंह से एक ऐसा लफ्ज निकल गया जिसने जबरू को खबरदार कर दिया। उसने फिजा में खतरे की घंटी की आवाज सुनी। मुखबिर औरत जबरू की तारीफें करते हुए कहने लगी, जबरू पुत्र, तू गरीबों का मददगार है। तेरे जैसा डकैत वाला अब कहाँ पैदा होगा। डकैत का लफ्ज आमतौर पर पुलिस के लोगों की जुबान पर होता है। गांव की औरतें जबरू को अगर कभी कहती भी थी तो टाकू कहती थी। जबरू ने अपने हाथ का निवाला वहीं रख दिया। इसके साथ ही झाड़ियों में से फायर आया। ये पिस्तौल का फायर था। गोली जबरू के बिल्कुल करीब से सनसनाती हुई दरख्त के तने में जा घुसी। जबरू में जैसे किसी ने बिजली भर दी। वो राइफल थाम कर उठा और छलांग लगाकर घोड़े पर बैठा। फिर एक फलक शगाफ भड़क मारी, नूरी। भड़क के साथ नूरी का नाम जबरू की जुबान पर बहुत दिनों बाद आया था। उसकी वजह यह थी कि मुखबिर औरत की गद्दारी की वजह से जबरू का खून खौल उठा था। उसने घोड़े पर बैठते पीछे की जानिब झाड़ियों में फायर झोंक दिया। वो वहां से भागा नहीं बल्कि दायरे की शक्ल में उन झाड़ियों के गिर्द तेजी से घोड़ा दौड़ाने लगा जिधर से फायर आया था। झाड़ियों में छुपे हुए पुलिस के 3 आदमी जबरू को दिन की रोशनी में साफ नजर आ गए। उसने घोड़ा दौड़ाते हुए उस आदमी पर फायर किया जो उठकर पिस्तौल हाथ में लिए उस पर गोली चलाने वाला था। उसकी गर्दन में गोली लगी और वो वहीं ढेर हो गया। काशी राम जमीन पर लेटकर जबरू पर पिस्तौल से फायर करने लगा। जबरू घोड़े को गोल दायरे की शक्ल में दौड़ा रहा था और खुद उसके साथ लग गया था। वो घोड़ा दौड़ाता हुआ दोनों लेटे हुए पुलिस वालों के करीब से गुजरा और एक पर फायर किया। ये दूसरा सिपाही था। गोली उसके सीने में लगी और वो अंधा हो गया। थानेदार बौखला कर उठा और खेतों की तरफ दौड़ पड़ा। जबरू जानता था कि सफेद कपड़ों में पुलिस के आदमी हैं। वो घोड़ा दौड़ाता काशीराम के सर पर पहुंच गया। उसने पीछे से उसे निशाने में लेकर ट्रिगर दबा दिया। काशीराम एक धमाके के साथ उछला और खेत में ढेर हो गया। जबरू ने उसकी लाश पर दूसरी बार फायर किया तो उसका नीम मुर्दा जिस्म जरा सा उछलकर दोबारा साकित हो गया। मुखबिर औरत इस दौरान में वहां से भाग गई थी मगर जबरू को उसकी तलाश थी। उसने दूर खेतों में औरत को भागते देखा तो घोड़ा उसके पीछे डाल दिया। वो बहुत जल्द उसके सर पे पहुंच गया। औरत हाथ जोड़कर खड़ी हो गई, मुझे बख्श दो जबरू, मैनू ना मारदा पुत्र। जबरू की आंखें सुर्ख हो रही थी। उसने जेब में हाथ डालकर चांदी के कुछ रुपए निकालकर औरत की तरफ फेंके। जबरू किसी की रोटी बगैर रुपए दिए नहीं खाता। इतना कहकर उसने घोड़े का रुख वीरान इलाके की तरफ फेर दिया। जबरू के हाथों एक थानेदार और 2 सिपाहियों के कत्ल के बाद महकमे में खलबली मच गई। अंग्रेज एसपी डॉसन खुद जिला हेडक्वार्टर पहुंचे और हालात का जायजा लिया। काशीराम थानेदार की खाली जगह पर एक मराठे थानेदार को खास तौर पर तैनात कर दिया गया जिसका नाम तो कुछ और था मगर महकमे में उसे शिवाजी के नाम से पुकारा जाता था। शिवाजी मुसलमानों का दुश्मन और हिंदुओं का हीरो था। उसके बारे में मशहूर था कि वो इससे पहले कई मुसलमान डाकुओं को गिरफ्तार करके फांसी के तख्ते पर पहुंचा चुका है। शादों के जरिए जबरू को भी शिवाजी की आमद की खबर हो गई। शादों ने जबरू को एक बार फिर खबरदार किया कि अब उनका इस इलाके में रहना ठीक नहीं, उन्हें किसी दूसरे सूबे में निकल जाना चाहिए। लेकिन जबरू ने कहा कि जब तक कमाला उसे नहीं मिलता वो इस इलाके से कहीं नहीं जाएगा। हर वारदात के बाद जबरू को उम्मीद हो जाती थी कि कमाला अगर आसपास मौजूद है तो उसे इल्म हो जाएगा कि जबरू कहाँ वारदातें कर रहा है और उस तक पहुंचने की कोशिश जरूर करेगा। मगर 3 माह गुजर जाने पर भी कमाला अभी तक नहीं आया था। इस हकीकत का जबरू को भी एहसास था कि पुलिस का घेरा उसके गिर्द तंग हो रहा है, लेकिन वो ऐसी जगह छुपा हुआ था जिसके बारे में किसी को कुछ इल्म न था। दूसरी तरफ पुलिस भी वीराने में ज्यादा आगे जाते हुए घबराती थी। शिवाजी ने चार्ज संभालते ही अपनी कार्रवाई का आगाज कर दिया। आदमी काया और तजर्बेकार होने के अलावा इस कस्म के डाकुओं की नफ्सियात से बखूबी वाकिफ था और उनकी कमजोरियां भी जानता था। वो उर्दू, हिंदी, अंग्रेजी के अलावा पंजाबी जुबान में बड़ी रवानी से बोल लेता था। सबसे पहले शिवाजी ने जबरू के फाइल का बगौर और पूरी तफसील से मुताला किया। उसे मालूम हुआ कि मफरूर कमाला भी जबरू का साथी रह चुका है। कमाले ही ने जबरू को फांसी की कोठरी से भगाया था। कमाला खुद भी पुलिस को मतलूब था। दूसरी अहम बात शिवाजी को यह मालूम हुई कि जबरू शराब और बुरी औरतों की रफाकत को बिल्कुल पसंद नहीं करता। सबसे बड़े खूबी जिसने जबरू को लोगों में मकबूल बना रखा था वो उसकी गरीबों और मजलूमों के साथ शदीद हमदर्दी थी। जबरू ने कई कत्ल गरीबों की हमदर्दी में किए थे। उसके साथ शिवाजी ने जबरू के मौजूदा मामूलात का जायजा लिया। जबरू ने अब देहाती औरतों से खाना खाकर रुपए देने का सिलसिला छोड़ दिया था।
शिवाजी के रास्ते की सबसे बड़ी रुकावट ये थी कि किसी भी गांव का कोई गरीब आदमी किसी भी लालच में आकर जबरू को घोड़े पर गांव के करीब से गुजरते देख भी लेता तो वो अपनी जुबान बंद कर लेता था। शिवाजी ने जबरू डकैत की हिस्ट्री शीट और सीक्रेट फाइल में यह भी पढ़ लिया था कि जबरू अंग्रेज फौज में भर्ती होकर इटली और जनूब मशरकी एशिया के महाजों पर भी तैनात रहा था और फिर इंडोनेशिया के मुसलमान हुर्रियत पसंदों के मिलने के बाद भगोड़ा हो गया था। अचानक शिवाजी के चालाक जहन में एक ऐसी तरकीब तकमील के मराहल तय कर रही थी कि जिससे जबरू का बच निकलना तकरीबन नामुमकिन था और उस तरकीब पर अमल करने से जबरू के साथी भी जिंदा पकड़े जा सकते थे। शिवाजी ने उसी वक्त खुफिया पुलिस के एएसआई मोहनलाल को बुलवाने के लिए एक आदमी अमृतसर रवाना कर दिया। शाम के वक्त खुफिया पुलिस का मोहनलाल गढ़मगध में शिवाजी के पास पहुंच गया। दोनों सर जोड़कर बैठ गए। मोहनलाल की उम्र ज्यादा नहीं थी मगर वो खुफिया पुलिस का एक इंतहाई दिलेर, तजुर्बेकार और अय्यार शख्स था। उसके बारे में मशहूर था कि वो उड़ती चिड़िया के पर गिन लेता है और ऐसी महारत से हुलिया बदलता है कि खुद उसके अफसरान भी उसे पहचान नहीं सकते। शिवाजी ने मोहनलाल को अपने मंसूबे से आगाह करते हुए कहा, श्री मोहन जी, इस मंसूबे का सिवाय मेरे और तुम्हारे किसी तीसरे शख्स को पता नहीं चलना चाहिए और ऊपर वालों से मैं खुद ही बात कर लूंगा। अच्छा हुआ कि तुम शाम के अंधेरे में यहाँ आए हो। मैं नहीं चाहता कि यहाँ के लोग तुम्हें देखें। स्कीम मैंने तुम्हें समझा दी है। अब तुम पिछले कमरे में जाकर आराम करो और सिर्फ उसी समय बाहर निकलो जब तुम्हारा मिशन शुरू हो। शिवाजी, तुम चिंता ना करो, जबरू डकैत को मैं तुम्हारे हवाले जरूर करूंगा। फिर इनाम की आधी रकम मुझे दिलवाने के लिए तुम्हें एसपी साहब को सिफारिश जरूर करनी होगी। इसकी तुम चिंता मत करो। शिवाजी ने मोहनलाल के शाने को थपथपाते हुए कहा। शिवाजी ने अगले रोज ही अपने मंसूबे पर अमल करना शुरू कर दिया। खुफिया पुलिस के मोहनलाल को उसने मुंह अंधेरे में अपने क्वार्टर में पहुंचा दिया और हिदायत की कि वो वहां से बाहर ना निकले और खुद अमृतसर रवाना हो गया। वहां उसने हुक्काम बाला को अपना मंसूबा बताया और ताउन की दरख्वास्त की। मंसूबा जरा पेचीदा था, फिर भी पुलिस अफसरान हर हालत में जबरू को जिंदा या मुर्दा गिरफ्तार करना चाहते थे क्योंकि ऊपर से सख्त दबाव पड़ रहा था और पुलिस की बदनामी हो रही थी। चनाचे हुक्काम बाला ने शिवाजी को यकीन दिलाया कि उसके मंसूबे पर अमल दरामद के सिलसिले में उसके साथ हर मुमकिन ताउन किया जाएगा। शिवाजी उसी रोज वापस गढ़मगध आ गया और उसने अपने स्टाफ के आदमियों को एक कमरे में बुलाकर कहा, एक और मुसीबत आ गई है। पहले ही जबरू हाथ नहीं आ रहा, ऊपर से ऑर्डर मिला है कि पंजाब रेजिमेंट का लदाद हवलदार एक अंग्रेज मेजर का खून करके फौज से फरार हो गया है। उसे हर हालत में गिरफ्तार किया जाए। यह नया शोशा शिवाजी के मंसूबे का हिस्सा था। मीटिंग खत्म होते शिवाजी ने पुलिस पार्टी को साथ लिया और गढ़मगध के मकानों की तलाशी लेनी और लोगों से पूछगछ करनी शुरू कर दी। बहुत जल्द गांव में मशहूर हो गया कि पंजाब रेजिमेंट का कोई हवलदार एक अंग्रेज मेजर को कत्ल करके इस तरफ भाग आया है। थानेदार ने सोची समझी तरकीब के मुताबिक इलाके के तमाम देहातों में छापे मारने शुरू कर दिए। उसने अपनी कार्रवाई से लोगों को यह तासुर दिया कि पुलिस जबरू को भूलकर अंग्रेज मेजर के कातिल फौजी भगोड़े हवलदार अल्लादाद की तलाश में लग गई है। शिवाजी ने घर घर तलाशी में इस कदर सख्ती से काम लिया कि लोग परेशान हो गए। बच्चे बच्चे की जुबान पर यह बात आ गई कि इलाके में कोई खतरनाक फौजी भगोड़ा छुपा हुआ है। शिवाजी ने सिलसिले में इलाके के सफेद पोशों और पुलिस की मुखबिर औरतों से भी काम लिया और देखते ही देखते इर्द गिर्द के देहात में सबको मालूम हो गया कि कोई खतरनाक फौजी भगोड़ा वहां आ गया है जिसकी तलाश में पुलिस सरगर्मी से मसरूफ अमल है। ये खबर जबरू और शादों तक भी पहुंच गई। शादों ने इस ख्याल का इजहार किया कि कहीं ये शख्स कमाला तो नहीं। जबरू ने उसकी तरदीद की, कमाला कभी फौज में नहीं गया। पुलिस को उसका नाम बदलकर उसका खोज लगाने की क्या जरूरत है। मगर शादो, ये फौजी भगोड़ा कोई दिलेर आदमी है जो अंग्रेज को कत्ल करके भागा है। शादो ने कहा, परसों में भेस बदलकर ब्रांच नहर के पार वाले गांव में सिगरेट और गुड़ नमक लेने गया ना, तो लोग उसी फौजी भगोड़े की बातें कर रहे थे। चलो अच्छा हुआ, पुलिस की तवज्जो अब हमारी तरफ नहीं है। लेकिन उस्ताद, इसका मतलब यह हरगिज नहीं है कि पुलिस हमसे गाफिल हो गई है। हमारी तलाश में भी उसने मुखबिर छोड़ रखे होंगे। मैं तो कहता हूँ कि हम कब तक इस खतरनाक जगह छुपे रहेंगे। कमाले के मिलने की अब मुझे को उम्मीद नहीं रही। जबरू और शादो अपनी खुफिया कमीनगाह से बाहर मिट्टी के तोदों के पीछे ईंटों के चूल्हे के पास बैठे चाय पी रहे थे। दिन के 11 बज रहे थे। धूप बड़े खुशगवार थी। जबरू ने चाय का मग्गा नीचे रखा। मैं भी यही सोच रहा हूँ शादो, कमाले ने अगर आना होता ना तो अब तक आ गया होता। लगता है कि वो इस इलाके में नहीं। यही तो मैं भी कह रहा हूँ उस्ताद। मेरी मानो तो आज रात ही किसी वक्त हम दूसरे सूबे की तरफ निकल जाते, किसी दूसरे सूबे की तरफ।
اتنی جلدی نہیں، میں کم از کم ایک ہفتہ مزید کمالے کا انتظار کرنا چاہتا ہوں۔ شادو خاموش ہو گیا۔ دوسری طرف خفیہ پولیس کا موہن لال بھی اپنا نیا خفیہ مشن شروع کرنے کے لیے بالکل تیار تھا۔ اس نے تھانے دار شیواجی کے کوارٹر میں آتے ہی پہلا کام یہ کیا کہ داڑھی موڑنی بند کر دی۔ مونچھیں اس کی پہلے سے ہی بڑی بڑی تھی، بالکل مسلمان فوجیوں جیسی۔ 7 دنوں میں اس کی داڑھی بڑھائی۔ ایک روز رات کو شیواجی نے اسے فوجی حوالداروں والی پرانی میلی کچیلی خاکی وردی اور پرانے فوجی بوٹ پہنائے۔ اس کے نام اور رینک کی جعلی فوجی پاس بک جو پہلے سے ہی تیار کروا دی گئی تھی اس کے حوالے کی، کچھ روپے دیا اور رات کے اندھیرے میں گاؤں سے نکال کر کھیتوں میں چھوڑ دیا۔ موہن لال اب بھگوڑا حوالدار اللہ داد تھا۔ وہ راتوں رات کھیتوں سے نکل کر کافی دور سنسان علاقے میں پہنچ کر ایک جگہ چھپ کر بیٹھ گیا۔ دونوں جیبوں میں اس نے بھنے ہوئے چنے بھر لیے۔ رات اس نے وہیں سو کے گزاری۔ دن چڑھے اٹھا، تھوڑے سے چنے کھا کر پلاسٹک کی کھوپی میں پانی کے 2 گھونٹ پیے اور بظاہر چھپتا چھپاتا آگے روانہ ہو گیا۔ اسے بتا دیا گیا تھا کہ جبرو اس علاقے میں کسی خفیہ مقام پر چھپا ہوا ہے۔ موہن لال یہ جانتا تھا کہ جبرو ڈکیت علاقے کی دیہاتی عورتوں میں ایک مخبر اور غریبوں کی مدد کرنے والے کی حیثیت سے بہت مقبول ہے۔ چنانچہ وہ ویرانوں میں پھرتا پھراتا ایک چھوٹے سے گاؤں کے قریب آ کر رکا۔ شام ہو رہی تھی۔ وہ گاؤں سے باہر جانے والی کچی سڑک سے ہٹ کر ایک درخت کے نیچے بیٹھا غور سے سڑک کو دیکھ رہا تھا۔ اتنا اسے معلوم تھا کہ جبرو کا کوئی آدمی اگر راشن لینے آئے گا تو وہ شام کے وقت ہی آئے گا۔ اندھیرا ہونے لگا تو موہن لال آگے چل پڑا۔ رات اس نے بوسیدہ سمادھی میں گزاری اور اگلے روز کسی دوسرے گاؤں کی نگرانی کرنے چل دیا۔ اسے اس علاقے میں پھرتے اور دربدری کرتے 3 دن گزر گئے تھے۔ ایک روز شام کے وقت وہ ایک گمنام سے گاؤں کے باہر درخت کے نیچے بیٹھا سستا رہا تھا کہ اسے ایک آدمی گھوڑے پر سوار گاؤں میں داخل ہوتا نظر آیا۔ موہن لال نے 2 باتیں خاص طور پہ نوٹ کی جو اسے عام گاؤں کے آدمیوں کے سے مختلف نظر آئیں۔ پہلی تو یہ کہ اجنبی کا گھوڑا بہت صحت مند تھا۔ دوسری بات ہے کہ اس نے اپنا منہ سر کھیس میں چھپا رکھا تھا، جبکہ کسی ایسے آدمی کو جو اس گاؤں کا رہنے والا ہو یوں منہ سر چھپا کر گاؤں میں داخل ہونے کی ضرورت نہیں تھی۔ موہن لال کا ماتھا ٹھنکا۔ وہ چوکس ہو کر جھاڑی کی اوٹ میں ہو گیا۔ اندھیرا آہستہ آہستہ کھیتوں اور گاؤں پر اترنے لگا تھا۔ مشکوک آدمی گاؤں میں داخل ہونے کے بعد موہن لال کی نظروں سے اوجھل ہو گیا۔ موہن لال اپنی جگہ پر بیٹھا رہا۔ اسے اس آدمی کے گاؤں سے باہر آنے کا انتظار تھا۔ کوئی آدھے گھنٹے بعد ایک گھوڑا گاؤں کی نیم تاریک گلی میں سے نکل کر کچی سڑک پر آ گیا۔ اس پر وہی مشتبہ شخص سوار تھا۔ اب اس نے اپنے آگے ایک بوری نما بڑا تھیلا بھی رکھا ہوا تھا۔ موہن لال کے چہرے پر ایک معنی خیز اور فتح مندانہ مسکراہٹ نمودار ہوئی۔ وہ اپنی جگہ سے بالکل نہ ہلا، یہاں تک کہ گھڑ سوار رات کے اندھیرے میں غائب ہو گیا۔ موہن لال نے وہ رات اسی گاؤں کے باہر ایک ٹوٹی پھوٹی کوٹری میں گزار دی۔ جب صبح ہوئی تو اس نے تھوڑے سے چنے کھا کر قریب ہی بہتے ایک نالے کا پانی پیا اور اس کچی سڑک پر آ گیا جہاں رات کو مشتبہ گھڑ سوار گزرا تھا۔ موہن لال ایک بے مثال کھوجی بھی تھا۔ یہ صلاحیت اس کی کارگزاری کا نمایاں اور اہم ترین حصہ تھی۔ اس نے طلوع ہوتے سورج کی روشنی میں کچی سڑک پر گھوڑے کے کھروں کے نشان دیکھے۔ کھرا اٹھایا اور آہستہ آہستہ چل دیا۔ کوئی 2 فرلنگ آگے جانے کے بعد کھرا سڑک کے بائیں جانب ویرانے میں اتر گیا تھا۔ موہن لال بھی اس طرف ہو گیا۔ گھوڑے کے سموں کے نشان کلر زمین پر بڑے صاف دکھائی دے رہے تھے۔ وہ ان کا کھرا اٹھاتا چلا گیا۔ یہاں سموں کے نشان گہرے تھے اور مٹی ادھر ادھر اڑی ہوئی تھی۔ صاف ظاہر تھا کہ گھڑ سوار یہاں سے گھوڑا دوڑاتا گزرا تھا۔ آگے کھال آ گیا۔ کھال کے بیچ میں چھوٹی نالی کی شکل میں سیم کا پانی بہ رہا تھا۔ گھوڑا یہاں سے کھال کی چڑھائی چڑھا تھا۔ چڑھائی پر سموں کے نشان صاف دیکھے جا سکتے تھے۔ کھال کے پار پھر کلر زدہ زمین شروع ہو گئی۔ دوپہر تک موہن لال فوجی حوالدار بھگوڑے اللہ داد کے بھیس میں گھوڑے کے کھرے اٹھاتا چلا گیا۔ دوپہر کے بعد غیر ہموار علاقہ شروع ہو گیا۔ یہاں خشک گھاس کے ٹکڑے بھی تھے۔ موہن لال کی تیز اور تجربہ کار نگاہیں خشک گھاس پر بھی سموں کے نشان دیکھ رہی تھیں۔ تھوڑی دیر اس نے یہاں آرام کیا، چنے کھائے اور پھر چل پڑا۔ اب دور شوالک کی پہاڑیوں کا دھندلا سلسلہ نظر آنے لگا۔ اس غیر ہموار میدان میں مٹی کے چھوٹے بڑے تودے بھی تھے اور پتھر کی سخت بنجر ٹیکریاں بھی تھیں۔ کھرا برابر آگے بڑھ رہا تھا۔ یہاں بھی سوار نے گھوڑے کو تیز دوڑایا تھا۔ جنگلی پھلاہی اور کیکر کی جھاڑیوں کا بیابان شروع ہو گیا۔ موہن لال کو 1-2 جگہ سانپ بھی نظر آئے۔ یہ جھاڑ جھنکار کا سلسلہ آگے جا کر چڑھائی کی شکل میں اوپر مٹی اور پتھر کی چٹانوں کی طرف چلا گیا، جہاں گنجان درختوں نے جگہ جگہ چھتریاں سی بنا رکھی تھی۔ موہن لال رک گیا۔ اس نے اوپر والی چٹانوں اور مٹی کے بڑے بڑے تودوں کی طرف نگاہ دوڑائی۔ گھوڑے کے سموں کے نشان اوپر کی طرف جا رہے تھے۔ وہ سمجھ گیا کہ جبرو یہیں کہیں کسی خفیہ کمین گاہ میں چھپا ہوا ہے۔
उसने घोड़े के निशान वाला रास्ता छोड़ दिया और बाएं तरफ कोई 5-7 कदम हटकर झाड़ियों के जंगल में दाखिल हो गया। चढ़ाई पर तकरीबन 1-1.5 फरलांग के चलने के बाद उसे कच्ची पगडंडी नजर आई। उस पगडंडी पर जाकर उसने झुककर देखा। घोड़े के सुमों के निशान वहां मौजूद थे। मोहनलाल के चेहरे पर मुस्कुराहट नमूदार हुई। वो दूसरी तरफ केकर और फुलाही के छतनार वाले दरख्तों की तरफ चला गया। यहाँ बहुत जल्द उसे एक ऐसी जगह मिल गई जहाँ जमीन पर एक गड्ढा बना था। गड्ढे में झाड़ झनकार भरा था। मोहनलाल उस गड्ढे में जगह बनाकर बैठा। यहाँ ऊपर जाती पगडंडी साफ देखी जा सकती थी। बाकी का सारा दिन उसने वहीं गुजार दिया। सूरज गुरूब हुआ तो शाम का अंधेरा उतरना शुरू हो गया। मोहनलाल खुश घास में घुसा बैठा रहा। शाम के झटपटे में उसे दूर ऊपर पहाड़ी तोदों में एक जगह से धुआं उठता दिखाई दिया। वहां कोई आबादी नहीं हो सकती थी। मोहनलाल ने सोचा, यकीनन ये आग जबरू के आदमियों ने रोटी पकाने के लिए जलाई होगी। उसने माहौल का अच्छी तरह से जायजा लिया। ये जगह ऐसी थी कि अगर आदमी के पास काफी असलाह हो तो पुलिस वहां तक कभी नहीं पहुंच सकती थी। अगर जबरू और उसके साथी ऊपर वाली टेकरी की किसी खो में छुपे हैं तो पुलिस को वहां तक पहुंचते हुए बहुत से आदमियों की जानों से हाथ धोना पड़ेगा। जबरू और उसके आदमियों को वहां से निकालकर नीचे मैदान में लाना बहुत जरूरी था। मोहनलाल अभी ये सोच ही रहा था कि उसे घोड़े के सुमों की धमक सुनाई दी। उसे घुड़सवार नजर नहीं आ रहा था। घोड़े के खुरों की आवाज करीब आ रही थी। वो समझ गया कि डाकुओं में से कोई नीचे उतर रहा है। मोहनलाल अपनी तरकीब के मुताबिक तैयार हो गया। वो गड्ढे में से निकला और पगडंडी के नशेब में एक जानिब झाड़ियों में औंधे मुंह लेट गया। उसकी आंखें उस तरफ लगी थी जहां पगडंडी जंगली झाड़ियों के दरमियान से निकलती थी। उसे घोड़े की हिनहनाहट सुनाई दी। खुरों की आवाज करीब आ रही थी। सवार घोड़े को कदम कदम चलाते हुए ला रहा था। वो होशियार हो गया। अंधेरा बतदरीज गहरा होता जा रहा था मगर उसको वो घुड़सवार साफ नजर आ रहा था जो अपने कंधे से राइफल लटकाए घोड़े पर बैठा आहिस्ता आहिस्ता पगडंडी पर चला आ रहा था। मोहनलाल ने अपने आप को और नीचे खिसका लिया। जब घुड़सवार करीब से गुजरने लगा तो मोहनलाल ने खालिस फौजी हवलदार के लहजे में गरज कर कहा, ठहर जाओ गिराई, हरकत की ना तो गोली मार दूंगा, यहीं ठहर जा। घोड़े पर जबरू था। वो दिन डूब जाने पर अपने मामूल के मुताबिक कमाले की तलाश में निकला था। उसने एक जानिब से आती है धमकी आमेज आवाज सुनी तो घोड़े को रोक दिया। राइफल फेंक दे नीचे गिराई और यहाँ से दफा हो जा। मैं तेरी जान नहीं लूंगा, मुझे तेरी राइफल चाहिए। जल्दी से राइफल नीचे फेंक, नहीं तो गोली चला दूंगा और तू मेरे टारगेट पे है। मोहनलाल जानबूझकर फौजी इस्तिलाहें बोल रहा था। जबरू समझ गया कि ये कोई फौजी है। फिर अचानक उसके जहन में ख्याल आया कि कहीं ये वही फौजी भगोड़ा हवलदार अल्लादाद तो नहीं जिसके पीछे इलाके की सारी पुलिस लगी है। जबरू को यह भगोड़ा हवलदार अल्लादाद शुरू से अच्छा लगता था, इसलिए कि वो एक अंग्रेज मेजर को कत्ल करके भागा था। जरूर उसने गैरत में आकर अंग्रेज को कत्ल किया होगा। जबरू ने बुलंद आवाज में कहा, अगर तू हवलदार अल्लादाद है तो फिर मेरा यार है। मोहनलाल फौरन समझ गया कि यह जबरू के सिवा और कोई नहीं हो सकता, क्योंकि जबरू भी पंजाब रेजिमेंट का ही फौजी भगोड़ा था। मगर उसने अपनी सोची समझी हिकमत अमली से काम लेते हुए गरजदार आवाज में कहा, वो मेरा कोई यार नहीं होए, मैं तुझे 2 सेकंड की मोहलत देता हूँ। राइफल इधर ना फेंकी ना तो गोली चला दूंगा, तू मेरे पिस्तौल की जद में। जबरू ने राइफल उतारकर उसकी तरफ झाड़ियों में उछाल दी जिधर से उसे आवाज आ रही थी। राइफल मोहनलाल से चंद फुट के फासले पर गिरी। उसने लपक कर राइफल उठा ली और उसका सेफ्टी कैच खींचकर कहने लगा, अब यहाँ से भाग जा गिराई और पीछे मुड़ के ना देखना। जबरू घोड़े को कदम कदम चलाता आगे चल दिया। जब वो नजरों से ओझल हो गया तो मोहनलाल राइफल करीब ही रखकर गड्ढे में उतर कर बैठ गया। उसे अच्छी तरह मालूम था कि अगर ये शख्स जबरू डकैत है तो अकब से होकर अपनी राइफल वापस लेने जरूर आएगा। चनाचा 5 मिनट के बाद मोहनलाल ने जानबूझकर माचिस जलाकर सिगरेट सुलगा दिया। वो चाहता था कि माचिस की रोशनी जबरू को नजर आ जाए, और ऐसा ही हुआ। जबरू आगे जाकर घोड़े से उतर गया और रिवॉल्वर निकालकर घोड़े को एक तरफ खड़ा करके पीछे की जानिब से उस तरफ बढ़ रहा था जहां उसके ख्याल के मुताबिक भगोड़ा हवलदार छुपा बैठा था। उसने माचिस के शोले की रोशनी को देखकर अपना टारगेट रजिस्टर कर लिया था। वो बिना आवाज पैदा किए रेंगते हुए गड्ढे के किनारे पहुंच गया। उसने देखा कि एक इंसानी साया गड्ढे में सर झुकाए बैठा सिगरेट पी रहा है। राइफल उसके हाथ में है। मोहनलाल ने जबरू के रेंगने से झाड़ियों के हिलने जुलने की आवाज सुन ली थी, मगर जानबूझकर चुप बैठा था और दूसरी तरफ राइफल पकड़े देख रहा था। जबरू ने रिवॉल्वर का रुख मोहनलाल की तरफ किया। राइफल नीचे फेंक दे गिराई, मैं अपनी अमानत वापस लेने आया हूँ। मोहनलाल ने अदाकारी करते हुए तड़प कर पीछे देखा। जबरू गर्जा, हरकत न करना गिराई, मेरा निशाना बड़ा पक्का है, मैं तुझे गोली से उड़ा सकता था, मगर मेरी तेरे से कोई दुश्मनी नहीं है,
चल राइफल फेंक दे पीछे। मोहनलाल ने राइफल पीछे की तरफ फेंक दी। जबरू ने हाथ बढ़ाकर राइफल उठा ली और रिवॉल्वर जेब में डालते हुए उठ खड़ा हुआ। राइफल उसके सीधे हाथ में थी। उसने राइफल की नाल मोहनलाल की तरफ कर दी और आंखें सुकेड़ कर बारूब आवाज में कहा, तुम जो कोई भी हो बाहर निकल आओ। मोहनलाल यही तो चाहता था। वो गड्ढे से बाहर निकला। उसने अपने हाथ ऊपर उठा रखे थे। मोहनलाल ने रात के बढ़ते हुए अंधेरे में देखा कि उससे चंद कदम के फासले पर एक दराज कद जवान राइफल उसकी तरफ किए खड़ा है। असलहे की पेटी कमर के गिर्द बंधी है। सर पर ऊनी टोपी है जिस पर रुमाल लपेट रखा है। अंधेरे में आंखें चीते की तरह चमक रही हैं। वो समझ गया कि ये जबरू डकैत के सिवा और कोई नहीं हो सकता। उसने अदाकारी शुरू कर दी और नर्म बोला, गिराई, तूने अपनी अमानत मुझसे वापस ले ली। अब अपना रास्ता ले। अगर तू कोई राहगीर है तो मेरे पास फूटी कौड़ी भी नहीं जो मैं तुझे दे दूं। जबरू बोला, वो तेरा पिस्तौल का है जिसकी तो धमकी दे रहा था। मेरे पास कोई पिस्तौल वगैरह नहीं था। वो तो मैं तुम्हारी राइफल हथियाने के लिए ब्लफ चाल चल रहा था। अब खुदा के वास्ते मेरी जान छोड़ो और मुझे जाने दो। जबरू ने राइफल की नाल नीचे कर ली और जरा करीब आकर बोला, अगर तू सच सच बता दे कि तू कौन है और यहाँ क्या लेने आया था ना, तो मैं तुझे कुछ नहीं कहूंगा, वरना अभी तेरी लाश यहाँ पड़ी तड़प रही होगी। मोहनलाल इसी मौके की तलाश में था। वो हाथ नीचे करके वहीं गड़े के किनारे सर झुकाकर बैठ गया। गिराई, अगर सच पूछना है तो मेरी एक शर्त है। मुझसे मर्दों वाला वादा कर कि तू ये बात किसी को नहीं बताएगा। मैं वादा करता हूँ। अब बोल, तू असल में कौन है? वो गिराई, मेरा नाम अल्लादाद है। मैं पंजाब रेजिमेंट में हवलदार था। मेरी कंपनी के अंग्रेज मेजर ने मुझे बहन की गाली दी। मैंने उससे कत्ल कर दिया और फौज से भाग निकला। तब से अब तक इस वीराने में दर बदर फिर रहा हूँ। पुलिस ने मुझे घेरे में ले रखा है। मैं उससे जान बचाता फिर रहा हूँ। हवलदार अल्लादाद के बारे में जबरू तो क्या, उस इलाके के बच्चे बच्चे को मालूम था। जबरू ने फिर भी अपनी तसल्ली के लिए पूछा कि उसके पास क्या सबूत है कि वह हवलदार अल्लादाद है। भाई, मैं तुझे क्या सबूत पेश करूं? तू सिविलियन है, मैं फौजी हूँ। भागते वक्त अपनी पासबुक साथ ही ले आया था। वो तो मैं दिखा सकता हूँ, मगर तुम्हें क्या मालूम कि पासबुक क्या होती है? मोहनलाल खूब जानता था कि जबरू फौज में रह चुका है और पासबुक देखकर वो उसके झांसे में आ जाएगा। उसने जेब से अपनी जाली पासबुक निकालकर जबरू की तरफ फेंक दी और बेजारी से बोला, तू जिद करता है तो देख ले, यह है पासबुक, पर अंधेरे में तुझे क्या पता चलेगा? जबरू ने जेब से माचिस निकालकर तीली जलाई और उसकी रोशनी में पासबुक को बड़े गौर से देखने लगा। ये वाकई फौजी पासबुक थी और अंदर तस्वीर भी लगी थी। जबरू ने पासबुक वापस फेंक कर कहा, ठीक है, रख ले से अपने पास। मोहनलाल ने पासबुक उठाकर अपनी जेब में डाली और बोला, भाई, अब तो अपनी राह ले और मुझे अपनी राह जाने दे, मगर अपनी शर्त पे मर्द बन के कायम रहना। किसी को मत बताना कि तू हवलदार अल्लादाद से मिला था। जबरू ने राइफल कंधे पर रखी और पूछा, तू किधर जाएगा? गिराई, मेरी किस्मत में तो अंग्रेज के हाथों मौत लिखी है। कई रोज से भूखा प्यासा यहाँ वहां छुपता फिर रहा हूँ। एक ना एक रोज पकड़ लिया जाऊंगा। मैंने पूरी कंपनी के सामने अंग्रेज को गोली मारी थी। मेरे बचने की कोई उम्मीद नहीं। जबरू कुछ देर सोचता रहा, फिर बोला, अल्लादाद, तू इसी जगह बैठा रह। मैं तेरे लिए कुछ खाने को और गर्म चादर लेके आता हूँ। घबराना मत, मैं पुलिस का आदमी नहीं हूँ। जबरू घोड़े पर सवार हुआ और टीले की तरफ जाने वाले अंधेरे रास्ते पर चल पड़ा। मोहनलाल उसे रात के अंधेरे में जाता देखने लगा। उसके होंठों पर इंतहाई अयाराना मुस्कुराहट फैली हुई थी। शादो ने घोड़े की टापों की आवाज सुनी तो चौकस हो गया। राइफल की नाली का रुख उसने झाड़ियों से ऊपर आने वाले रास्ते की तरफ फेरा और अंधेरे में घूर कर देखने लगा। वह हैरान था कि जबरू तो जा चुका है, फिर ये कौन घुड़सवार चला रहा है? उसकी उंगली राइफल की लबलबी पर थी और आंखें अंधेरे पर जमी हुई थी। उसने घुड़सवार को आते देखा। शादो ने पहचान लिया, ये जबरू ही था। वो कुछ मुतफक्किर हुआ कि उस्ताद इतनी जल्दी कैसे वापस आ गया। आमतौर पर वो आधी रात तक कमारे को तलाश किया करता था। कमीनगा के पास आकर जबरू घोड़े से उतरा। उसने आहिस्ता से शादो को आवाज दी। शादो ने झाड़ी की आड़ से उठते हुए पूछा, उस्ताद खैर तो है? तू वापस क्यों आ गया? जबरू ने शादो को सारी बात बता दी। उस्ताद, कहीं ये पुलिस की चाल तो नहीं? ओ, मैंने उसकी पासबुक देखी है, वो हवलदार अल्लादादी है। अब तुम्हारे दिल में क्या उस्ताद? शादो, हमारी जिंदगी तो अब इसी तरह गुजरनी है।
انگریز کی پولیس شکاری کتوں کی طرح ہمارے پیچھے لگی رہے گی. ہمیں کچھ ساتھیوں کی ضرورت ہے، ایسے ساتھی جو ضرورت مند ہو، بہادر اور وفادار ہو. کیوں نہ ہم اللہ داد کو بھی اپنے ساتھ ملا لیں؟ وہ انگریز میجر کا خون کر کے بھاگا ہے، اس کا بھی اب کوئی ٹھکانہ نہیں. اسے بھی ہمارے جیسے ساتھیوں کی ضرورت ہے. استاد، تم اپنی تسلی کر لو، مجھے کیا اعتراض ہو سکتا ہے؟ وہ تو میں کر ہی لوں گا. اللہ داد ہمارا بڑا اچھا ساتھی ثابت ہوگا. وہ غیرت مند جوان ہے. تم یہیں ٹھہرو، میں اسے لاتا ہوں. جبرو گھوڑے پر بیٹھ کر دوبارہ نیچے گیا. گڑھے کے کنارے حوالدار اللہ داد یعنی موہن لال سر جھکائے بیٹھا تھا. میرے ساتھ اوپر آ جاؤ اللہ داد. گرائی دیکھنا، میرے ساتھ کو دھوکہ نہ کرنا. میں نے یہ جانے بغیر کہ تم کون ہو تم پر بھروسہ کیا ہے. جبرو مسکرا دیا. آ جاؤ گرائی، فکر نہ کرو. وہ موہن لال کو ساتھ لے کر اوپر کمین گاہ کے باہر والی جھاڑیوں میں آ گیا، جہاں شادو رائفل تھامے اسے کھڑا دیکھ رہا تھا. جبرو نے شادو سے کہا، گرائی کے لیے روٹی لے آؤ. شادو بنا کچھ کہے دوسری طرف جہاں اینٹوں کا چولہا بنا تھا گیا اور روٹیوں کی جنجیر اٹھا لایا. روٹیوں کے اوپر آم کا اچار رکھا تھا. اس نے گھڑے میں پانی کا کٹورا بھر کر بھی اس کے پاس رکھ دیا. موہن لال روٹی کھانے لگا. وہاں تاروں کی دھیمی دھیمی روشنی تھی. موہن لال کی آنکھیں بڑی عیاری سے ارد گرد کا جائزہ لے رہی تھی. اس نے روٹی کھاتے ہوئے پوچھا، گرائی، کیا تم یہاں اپنے بھائی کے ساتھ کٹائی کا کام کرتے ہو؟ جبرو نے اس کے سوال کا جواب دینے کے بجائے اس سے کہا، ذرا اپنی پاس بک دکھانا. گرائی، یہ تم بار بار میری پاس بک کیوں دیکھ رہے ہو؟ اب اگر تم پولیس کے آدمی بھی نکلے نا تو میں تمہارا مقابلہ نہیں کروں گا، کیونکہ میں نے تمہارا نمک کھا لیا ہے. اس کے ساتھ ہی اس نے جیب سے پاس بک نکال کر جبرو کی طرف بڑھا دی. جبرو نے ماچس کی تیلی جلا کر شادو کو پاس بک دکھائی. شادو ٹھیک طرح سے اسے نہ دیکھ سکا. جبرو نے موہن لال سے کہا، تم روٹی کھاؤ، ہم ابھی آتے ہیں. وہ شادو کو ساتھ لے کر پچھلی طرف سے زمین کے نیچے اتر کر اپنی کمین گاہ میں آ گیا. اس نے موم بتی روشن کی اور شادو کو پاس بک پر اللہ داد کی لگی ہوئی تصویر، ریجمنٹ کا نام، نمبر اور فوجی مہر دکھا کر کہا، شادو، تو فوجی نہیں ہے پر میں فوجی رہ چکا ہوں. مجھے معلوم ہے کہ یہ اصلی پاس بک ہے اور اس کے اندر حوالدار اللہ داد ہونے کا سب سے بڑا ثبوت ہے اس کی تصویر. شادو پاس بک کو الٹ پلٹ کر دیکھتا رہا، پھر بولا، استاد، اگر تمہاری تسلی ہو گئی ہے تو اس سے جا کے بات کر کے دیکھ لو. جبرو جب موہن لال کے پاس آیا تو وہ روٹی ختم کر کے سگریٹ پی رہا تھا. جبرو اس کے سامنے زمین پر بیٹھ گیا. شادو بھی جبرو کے قریب ٹک گیا. جبرو نے بھی سگریٹ سلگایا، پھر موہن لال سے کہا، اللہ داد، تمہارا گاؤں کون سا ہے؟ موہن لال نے پہلے سے اپنی ساری ہسٹری شیٹ تیار کر رکھی تھی. وہ ٹھنڈی سانس لے کر بولا، میں ضلع چکوال کے ایک چھوٹے سے گاؤں گرام موٹ کا لیار کا رہنے والا ہوں، لیکن اب تو میرا گاؤں میں کوئی بھی نہیں ہے. اللہ جانے انگریز کافر نے میرے گھر والوں کے ساتھ کیا سلوک کیا ہوگا، پر میرا ضمیر مطمئن ہے. میں نے اپنی بہن کی بے عزتی کا بدلہ لے لیا ہے. تمہاری ریجمنٹ کس علاقے میں تھی؟ میرٹھ چھاؤنی میں، وہیں بیرک کے باہر. دن دہاڑے میں نے انگریز میجر کو شوٹ کیا تھا. میری بہن نل پر پانی بھری تھی کہ اس نے اسے چھیڑنے کی کوشش کی تھی. تو پھر تم اس علاقے میں کیسے آ گئے؟ میرٹھ تو یہاں سے کافی دور ہے. گرائی، میں ادھر کیوں آتا؟ میں تو فرار ہو کر درگاہ ستلج کو پار کر کے اپنے ضلع کی طرف نکل جانا چاہتا تھا کہ سول پولیس نے مجھے گھیرے میں لے لیا. بس کیا کرتا پھر؟ جان بچا کر اس پہاڑی علاقے میں نکل آیا. یہاں کئی روز سے چنے اور درختوں کے پتے کھا کر گزارا کرا تھا. پہلی بار تم لوگوں نے روٹی کھانے کے دی تو جان میں جان آئی. اچھا، اب مجھے اجازت دو. اب تم کہاں جاؤ گے؟ جہاں اللہ کی ساتھ لے جائے. میرا کوئی ٹھکانہ ہے نہ مرضی. جان بچائے بچائے پھر رہا ہوں. خدا جانے قسمت میں آگے کیا لکھا ہے. تو تم ہمارے پاس کیوں نہیں رہ جاتے؟ گرائی، میں تو انگریز فوج کا بھگوڑا قاتل ہوں. تم میرے لیے اپنی جان کیوں مصیبت میں ڈالتے ہو؟ تم مجھے شریف آدمی لگتے ہو. تم نے مجھے کھانا کھلا کر مجھ پر احسان بھی کیا. میں تمہاری جان عذاب میں ڈالنے کو تیار نہیں. اچھا گرائی، اللہ حافظ. دن نکلنے سے پہلے پہلے کہیں ٹھکانہ بنا کر چھپنا ہوگا. جبرو نے اسے ہاتھ کے اشارے سے روکتے ہوئے کہا، تم نے کبھی جبرو ڈکیت کا نام سنا ہے؟ موہن لال وہیں رک گیا اور کسی قدر تعجب کا اظہار کرتے ہوئے بولا، ہاں سنا ہے. اس علاقے میں اس کے نام کا بڑا شہرہ ہے. مگر تم کیوں پوچھتے ہو؟ اس لیے کہ میں جبرو ڈکیت ہوں اور میری خواہش ہے کہ تم بھی ہمارے ساتھ مل جاؤ.
मोहन लाल को और क्या चाहिए था। इसी मकसद को लेकर तो वो थाने से भेस बदल कर निकला था, मगर ताहिर के तासुरात के साथ कहने लगा, तुम तुम जबरू डकैत हो। हाँ, तुम जबरू के सामने खड़े हो, शादू ने तायदी अंदाज में कहा। जबरू ने आगे बढ़कर मोहनलाल के कंधे पे हाथ रखा। अल्लाह दाद, मैं भी अंग्रेज की फौज का भगोड़ा हूँ, मैं भी कत्ल करके भागा था। ये मेरा साथी शादू है। हम लोग अब वापस शरीफ लोगों में नहीं जा सकते। सिविलियन और पुलिस फौजी हमारे पीछे पड़े हुए हैं। हम अकेले अकेले रहकर ज्यादा दिनों तक जिंदा नहीं रह सकते। हमें एक दूजे की जरूरत है। क्यों, क्या मैं गलत कह रहा हूँ गिराई? मोहनलाल ऐसी अदाकारी कर रहा था जैसे वो किसी कश्म में मुब्तला हो। क्या सोच रहे हो गिराई? मुझे अपने साथ मिला लेने से तुम्हारा जुर्म मजीद बढ़ जाएगा। मैं तो यही कहूंगा कि मेरी खातिर तुम अपने आप को मुसीबत में ना डालो। अल्लाह दाद, खून एक आदमी का करो चाहे 100 का, फांसी का फंदा तो अब हमारा मुकद्दर बन ही चुका है। तो क्यों ना शेरों की तरह जिंदा रहे और शेरों की तरह मरे, और मरने से पहले इन जालिमों को ठिकाने लगाते चले जो गरीब लोगों पर जुल्म करते हैं और उनकी बेटियों की इज्जतों से खेलते हैं। मोहनलाल ने बड़े जज्बाती अंदाज में अपने सीने पर जोर से हाथ मारा और पुरजोश अंदाज में बोला, ओ मैं ऐसे खंजीरों का सफाया करने में तुम्हारे साथ हूँ गिराई। जबरू ने राइफल वाला हाथ ऊपर उठा दिया और हल्की सी बड़क मारकर बोला, वो जीता रहा शेर दा पुत्र। शादे, घड़े में से पानी ला। उन्होंने बारी बारी एक दूसरे का झूठा पानी पीकर अहद किया कि वो हर हालत में एक दूसरे के वफादार रहेंगे, साथ जिएंगे, साथ मरेंगे और किसी भी लम्हे एक दूसरे को धोखा नहीं देंगे। जबरू ने मोहनलाल की गर्दन में अपनी बांह डाल दी और उसे एक तरफ ले जाते हुए कहा, चलो तुम्हें अपना डेरा दिखाए, तुम वहां आराम करना। मोहनलाल को और क्या चाहिए था। जबरू की जियारत तो उसके मंसूबे का सबसे अहम हिस्सा थी। मोहनलाल ने अंदाजा लगा लिया था कि जबरू के साथ सिर्फ एक साथी शादो है। तीसरा आदमी अब खुफिया इंस्पेक्टर मोहनलाल उसकी पार्टी में शामिल हो रहा था। जबरू उसे शादो के पास छोड़कर अपने रात के राउंड पर निकल गया। उसे कमाले की खोज थी जो उससे बिछड़कर ना जाने कहाँ चला गया था। शादो ने उठते हुए मोहनलाल से कहा, अल्लाह दाद, तुम आराम करो, मैं बाहर पहरा दूंगा। अभी रात काफी बाकी है, तुम सो जाना। बहुत जल्द मोहनलाल ने यह भी पता चला लिया कि जबरू दूसरे मफरूर कातिल और जेल तोड़कर भागे हुए मुजरिम कमाले की तलाश में है। मोहनलाल अनजान बनकर जबरू से कमाले के बारे में पूछता रहा, मगर जबरू को कमाले के ठिकाने के बारे में कुछ मालूम नहीं था। मोहनलाल ने फैसला कर लिया कि कमाले को तो बाद में देखा जाएगा, पहले इन दोनों को गिरफ्तार करना चाहिए। इसके लिए जरूरी था कि मोहनलाल वहां से किसी बहाने खिसक कर गढ़मगध में कायम की हुई आरजी पुलिस चौकी पर थानेदार शिवाजी के पास पहुंचे और उसे सूरत हाल से बाखबर करके जबरू के डेरे पे छापा डलवाए। लेकिन ये कोई इतनी आसान बात नहीं थी। वो अल्लादाद के भेस में जबरू और शादों के साथ रह रहा था। उसे जबरू से अलग होकर पुलिस चौकी जाने के लिए कोई बहाना नहीं मिल रहा था। अगर वो वैसे उन लोगों से अलग होकर जाता तो जबरू को उस पर शक हो सकता था, और यकीनी बात थी कि वो पुलिस के आने से पहले वहां से फरार हो जाता। मोहनलाल ऐसी को तरकीब की खोज में था जिस पर अमल करने से सांप भी मर जाए और लाठी भी ना टूटे। दूसरी तरफ जबरू को जब यकीन हो गया कि उसका जिगरी यार कमाला इस इलाके में कहीं रूपोश नहीं, तो उसने वहां से चले जाने का फैसला कर लिया। अब मोहनलाल दिल ही दिल में परेशान हुआ। वो जबरू और शादू को वहां से फरार होने से पहले गिरफ्तार करवा देना चाहता था। जबरू ने रात शादू से मशवरा किया कि उन्हें किस तरफ निकल जाना चाहिए। मोहनलाल भी हवलदार अल्लादाद के रूप में पास ही बैठा था। शादो ने राय दी कि दक्कन की तरफ जाना ठीक रहेगा। हैदराबाद दक्कन मुसलमान रियासत है, वहाँ जंगल और गारे भी बहुत है। किसी न किसी गार में ठिकाना बनाकर हम इत्मीनान से रहना शुरू कर देंगे। जबरू को शादो की तजवीज़ अच्छी लगी। उसने मोहनलाल की तरफ देखा। तुम्हारी क्या राय है, तुम कभी दक्कन गए हो? मोहनलाल हैदराबाद दक्कन से बड़ी अच्छी तरह वाकिफ था। वो जबरू को वहां भी गिरफ्तार करा सकता था, लेकिन वो शिवाजी की सरकर्दगी में अपने इलाके में ये कारनामा सर अंजाम देना चाहता था। चनाचे कहने लगा, हमारी पंजाब रेजिमेंट ने 2 माह तक हैदराबाद में क़याम किया था। जापान की तरफ से जंग का खतरा है, इसलिए दक्कन में भारी तादाद में अंग्रेज ने फौज जमा कर रखी है। कहीं हम सिविलियन पुलिस के बजाय मिलिट्री पुलिस के काबू में ना आ जाए, क्योंकि मिलिट्री पुलिस को भी हम दोनों की तलाश है। ये बात जबरू के दिल को लगी। मिलिट्री पुलिस ने अगर उन्हें पकड़ लिया तो उनकी कैद से निकलना उनके लिए नामुमकिन हो जाएगा। वो बोला, मेरे ख्याल में तो फिर हमारा नजीबाबाद के जंगलों में चले जाना ठीक रहेगा। वहाँ पहले से मेरे 2-3 साथी बूरा लांगरी वगैरह मौजूद है।
وہ بہادر گڑھ والے قلعے کے کھنڈر میں ہمیں مل جائیں گے۔ شادو نے کہا، استاد اگر یہ بات ہے تو پھر نجیب آباد کی طرف ہی نکل چلتے ہیں۔ موہن لال نے سوچا کہ نجیب آباد کے جنگل تو ہندوستان کے ڈاکوؤں اور ٹھگوں کا گڑھ ہے۔ یہ اس قدر گھنے اور خطرناک جنگل ہے کہ وہاں پولیس تو کیا، اگر فوج بھی آ جائے تو ڈاکوؤں کا کھوج لگانا تقریباً ناممکن ہے۔ ان جنگلوں میں ایسے خفیہ اور دشوار گزار چٹانی غار ہے کہ وہ کسی کو نظر ہی نہیں آتے۔ جبرو نے موہن لال سے پوچھا، اللہ داد، کیا تم ہمارے ساتھ چلو گے کہ واپس اپنے گاؤں چکوال جانے کا ارادہ ہے؟ ارے گرائی، میرا تو اب جینا مرنا تمہارے سنگ ہے۔ چکوال کی طرف گیا نہیں کہ پولیس کے ہتھے چڑھ جاؤں گا اور وہ مجھے ملٹری پولیس کے حوالے کر دے گی، اور تمہیں تو معلوم ہی ہے کہ جنگ لگی ہو تو بھگوڑے فوجی کو گولی سے اڑا دیا جاتا ہے۔ بس تو پھر ٹھیک ہے، تم ہمارے ساتھ رہو گے، یہ بڑی اچھی بات ہے اللہ داد۔ نجیب آباد میں ہمیں کچھ اور ساتھی بھی مل جائیں گے، یوں ہمارا ایک گروہ بن جائے گا اور ہم زیادہ محفوظ ہو جائیں گے۔ شادو بولا، تو پھر استاد اس ہفتے کا راشن نہ لاؤ نا گاؤں سے؟ بالکل نہیں، ہمارے پاس 3 دن کا راشن پانی موجود ہے، ہم کل رات کو یہاں سے نکل جائیں گے۔ موہن لال سوچ میں پڑ گیا۔ اس کے پاس صرف ایک ہی دن تھا اور اسے ایک ہی دن میں سب کچھ کر لینا تھا، یعنی گڑھ مگدھ جا کر شیوا جی کو جبرو کا ٹھکانہ بتانا تھا اور پھر پولیس پارٹی کی مدد سے جبرو اور شادو کو گرفتار کرانا تھا۔ لیکن اس کی سمجھ میں کوئی ایسا بہانہ نہیں آ رہا تھا جس کی مدد سے وہ جبرو اور شادو سے 4-6 گھنٹوں کے لیے الگ ہو سکے۔ جلد بازی اور اناڑی پن سے کام لینے سے جبرو کو شک ہو سکتا تھا۔ رات جبرو وہیں سو گیا جب پہ شادو پہرا دینے لگا۔ موہن لال بھی آنکھیں بند کر کے لیٹ گیا، لیکن وہ جاگ رہا تھا۔ اسے یہ خیال بھی آیا کہ وہ ان دونوں کو گولی مار کر ہلاک کر ڈالے، کیونکہ جبرو پولیس کو زندہ یا مردہ مطلوب تھا۔ مگر ایک تو انسپکٹر موہن لال کے پاس کوئی پستول وغیرہ نہیں تھا، دوسرے شادو رائفل لیے پہرا دے رہا تھا۔ آدھی رات کے بعد شادو سو گیا اور جبرو اٹھ کر پہرا دینے لگا۔ موہن لال جاگ رہا تھا مگر سونے کا بہانہ کیے لیٹا تھا۔ اس کا مکار ذہن تیزی سے کوئی ترکیب سوچنے لگا۔ جبرو تہہ خانے سے باہر چلا گیا تھا۔ موہن لال نے آنکھیں کھول کر دیکھا، شادو اس کے پاس ہی زمین پر کمبل اوڑے پڑا خراٹے لے رہا تھا۔ اس کی رائفل بھی جبرو اپنے ساتھ ہی لے گیا تھا۔ شاید جبرو کو ابھی موہن لال عرف الداد پر پورا بھروسہ نہیں تھا، وہ اسلحہ اس کے پاس نہیں چھوڑنا چاہتا تھا۔ موہن لال اندھیرے میں چھت کے پتھر کو گھونڈنے لگا۔ اس کے پاس وقت بہت کم تھا۔ وقت کے حساب سے اسے کوئی بہانہ بنا کر وہ اندھیرے میں نکل جانا چاہیے تھا تاکہ وہ چوکی پر پہنچ کر اطلاع دے سکے۔ رات گزرتی جا رہی تھی۔ اچانک اس کے ذہن میں خیال آیا۔ اس نے تھوڑا سا غور کیا اور پھر اٹھ کر تہہ خانے سے باہر نکل آیا۔ آسمان پر ستارے جھلملا رہے تھے، لگتا تھا رات ڈھل رہی ہے۔ جبرو ایک جھاڑی کی اوٹ میں رائفل سنبھالے بے حس و حرکت بیٹھا تھا۔ اس نے اللہ کو اپنی طرف آتے دیکھا تو بولا، کیا بات ہے، کیا نیند نہیں آ رہی؟ انسپکٹر موہن لال جبرو کے پاس آ کر بیٹھا اور بڑی رازداری سے بولا، گرائی، ایک بات کا میں نے تم سے ذکر نہیں کیا تھا۔ کون سی بات؟ بات یہ ہے گرائی کہ جب میں فوج سے بھگوڑا ہوا تھا تو میرے پاس 2000 روپے اور میری بیوی کا زیور تھا، جسے میں نے ایک تھیلی میں بند کر کے اپنے ساتھ رکھ لیا تھا۔ جب پولیس نے یہاں میرا محاصرہ کر لیا تو میں نے ایک جگہ نشانی لگا کر وہ تھیلی زمین میں دبا دی۔ اب میں تمہارے ساتھ یہاں سے جانے والا ہوں، چاہتا ہوں کہ جا کر نشانی والی جگہ سے اپنا مال نکال لوں، مجھے زیادہ دیر نہیں لگے گی۔ وہ جگہ یہاں سے پہاڑی کے پیچھے 6-7 کوس پر ہی ہے۔ جبرو کو نہ جانے کیوں اس پر پورا بھروسہ تھا، پھر بھی اس نے کہا، گرائی، روپے لا کر کیا کرو گے؟ ہمارے پاس بہت دولت آ جائے گی۔ مگر جب انسپکٹر نے یہ دلیل دی کہ تھیلی میں اس کی بیوی کا زیور بھی ہے جو اس کی شادی کی نشانی ہے، تو جبرو بولا، ٹھیک ہے، اگر تم جانا چاہتے ہو تو چلے جاؤ، مگر زیادہ دیر نہ لگانا۔ موہن لال خوش ہوا کہ جبرو کو اس پر ذرا بھی شبہ نہیں ہوا اور اس نے بخوشی اسے اجازت دے دی۔ گرائی، اللہ نے چاہا تو دن نکلنے سے پہلے ہی واپس آ جاؤں گا، ویسے تم میرا انتظار کرنا، ہم دن بھر اسی جگہ رہیں گے، شام کو یہاں سے کوچ کریں گے، تم میرا والا گھوڑا لے جاؤ۔ موہن لال اسی وقت تیار ہو کر گھوڑے پر بیٹھا اور کچے نیم پہاڑی راستے پر اندھیرے میں اتر گیا۔ میدان آتے اس نے گڑھ مگدھ والی پولیس چوکی کی سمت گھوڑا دوڑانا شروع کر دیا۔ وہ گھوڑا جتنی تیز دوڑا سکتا تھا دوڑا رہا تھا۔ گڑھ مگدھ وہاں سے کافی دور تھا۔ انسپکٹر موہن لال کو وہاں جا کر شیواجی کو ساتھ لے کر واپس بھی آنا تھا۔ اسے خطرہ تھا کہ شادو کے اٹھ جانے اور دن زیادہ نکل آنے پر انہیں کہیں شک نہ ہو جائے اور وہ کہیں وقت سے پہلے کوچ نہ کر جائے۔